एक ठन ही घर बाचे हे, तहन हो गे। कोन हे? कोन? जनगणना वाले हरंव नोनी। काय, का काम हे, बोल। तुंहर घर में कोन कोन हे नोनी? सब झन हे। सब झन। तोर पापा हवे? हाँ, हवे ना। त जा बलाबे। नहीं हो। त ते तो अभी हवे बोलेस ना। हाँ, हवे तो त। हाँ, त जा ना बला ना वो। हाँ, त नहीं हे त काला बुलाओं? त ते तो अभी हवे बोलेस वो। हाँ, हवे त हवे बोले हाँ। हवे त जा ना बला ना वो। हाँ, त नहीं हे त काला बुलाओं? बैगन। त कहाँ हे? ओ अभनपुर गे हे। ठीक हे, ठीक हे। तोर माँ हवे ना? हाँ, हवे ना। इतनी खुशी। हाँ, त जा तोर माँ ल बला। नहीं हे। त ते तो हवे बोलेस ना। हाँ, हवे तो त। त जा ना बला ना मोर दाई। ओ रही तेला त बलाहूँ, अउ रही बात मैं तोर दाई ना, तोर बेटी समान हरंव। ठीक हे, ठीक हे मोर दाई। फेर दाई बोले। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ले ले मोर बेटी। मैं तोर बेटी नो हंव गा, मैं मोर पापा के बेटी हंव, मैं तोर बेटी समान हंव। अरे ददा रे, त नोनी तोर माँ कहाँ हे वो? ओह तरिया गे नहाए बर। त ते तो अभी हवय केहेस वो। हाँ, मोर माँ पापा हवय के बोले हंव, फेर घर में हवय के थोड़ी बोले हंव। ले दाई, नोनी, तोर दादी दादा त हवे ना? नहीं हे। त वो मन भी अभनपुर अउ तरिया गे हे वो? भोकवा नहीं तो, ओमन अभनपुर अउ तरिया नहीं गे। त कहाँ गे वो? ओमन हा स्वर्ग चल दे, मतलब ये दुनिया मा नहीं हे। त अभी कोन हे वो घर में? मैं बस। अरे दादा रे, मैं कइसना कइसना घर में जनगणना करे बर आ गेंव। अउ हाथ जोड़त हंव वो, मैं नहीं करंव दादा, आज के बाद जनगणना में। बिना पढ़े लिखे मन भी सर्वे करे बर आ जाथे, जेमन काहीं ल जाने नहीं।